देखबो शानदार वीडियो। आप देखना शुरू कर चुके हैं फनी टून्स के वीडियोस। का जी मंटोरा, का परेशानी रहिस हे? अतेक टाइम लगे तोला फइका खोले म? बाबू कहाँ हे? दिखत नहीं हे। बने पानी गिरत हे, कइसे कइसे दौड़त भागत आया सुन के। ऊपर डहर गए रहेंव, कपड़ा मन ला हेरे, भीग झन जाए करके। कहाँ हे लइका हर? का होगे लइका ला? कुछु नहीं जी, कांपत रहिस हे रात के बने, तो कल बिहन्ना मैं बइगा घर ले गे रहेंव, तो बइगा हर बोलिस हे कि दू मुड़ी के कुकरी लेके आबे करके, तो मैं कहेंव मैं नहीं देखे हंव अइसना ला, तो पैसा मांगिस हे, पैसा दे के आए हंव, 2 दिन में ठीक हो जाही कहे हे। यही नहीं, अभी और सुनिए। हे भगवान, फिर से ये ले गिस। जैसे एक ठन बाबू ला हमन खराब करे हन, अब तो एहू ला निपटावे लागत हे मोला। तैं फिर अटक सटक बइगा के पास गए होए, तोर माँ हा तोला फोन करे होही, और फिर वो नीला पीला काला नींबू मांगे होही। कइसे तो जी, का होगे तो काहे अतका चिल्लात हव? हाँ, हाँ, मैं कुछु बोलहूँ तो तोला अब चिल्लाए चिल्लाए लगे लगिस हे ना। तैं नींबू, काला नींबू, पीला नींबू, गोरा नींबू, यही सब चक्कर में, अइगा बइगा के चक्कर में बाबू ला निपटाए हस बड़े वाले के, अब छोटे ला भी सोचे हे यही। ये बता, राजू डॉक्टर हवे हमार पास, हमार पारिवारिक डॉक्टर हे, तो तैं ओला काबर नहीं दिखाए? नोहे जी, ओहर नोहे, तबियत खराब, ओका भूतवा धरे, बइगा हर बताइस हे, दीदी करा पूछेंव कइसे करंव करके, तो दीदी कहिस हे बइगा करा ले जा करके, तभे तो मैं ले गे हंव, अउ कहिस हे भूतवा धरे हे, दवाई देहे हे मोला, अउ 2 दिन में ठीक हो जाही बाबू हर, त चिंता झन कर। फेंक दवाई मन ला, मोला नहीं चाहिए ये सब। चल डॉक्टर लंग जाबो। यही बर ले मनखे मन कहिथे कि पढ़े लिखे औरत ले शादी करना चाहिए। मैं नहीं माने हूँ, और तोला कहाँ से देख डारे रहे हूँ और शादी कर डारे हूँ, आज पछतात हूँ। लेवा जी, अब गुस्सा झन करा, अब बइगा करा तो दिखा डालेन, चला तुहर कहे म ना एक घाव हॉस्पिटल भी चल देथन। A few moments later. ए ददा, अतका बड़ हॉस्पिटल म जाब जी, पास के डॉक्टर नंग नहीं चल देतेन? तैं बकवास बंद कर, चल अंदर। बताइए, क्या परेशानी है? ए जी, बोला ना। मैं का बोलंव, तैं बोल। ले ना जी, एक बार बोल दे। डॉक्टर साहब, 2-3 दिन ले एखर तबीयत ठीक नहीं है, थोड़ा देख देवा तो। कैसे लग रहा है बेटा आपको? आइसक्रीम खाने का मन लग रहा है, लेकिन मम्मी खाने नहीं दे रही है। कैसा लगा मेरा मजाक? मम्मी बोलती है, तेरे को सर्दी है, मत खा। मतलब तुमको बुखार है। ठीक है, ठीक है, मुंह खोलो। नहीं डॉक्टर, मोर लइका का बुखार नहीं है, भूतवा धरे हे। काला कथे हो, भूतवा धरे? त फिर तोर पटर पटर बोले ले शुरू हो गे। तोला चुप रहा कहात हों तो तोर समझ में नहीं आथे। ले हाँ, ठीक है। 103 डिग्री बुखार है लइका का। नो है, नो है, नो है डॉक्टर, ओहर बुखार नो है, भूतवा धरे हे, भूतवा। चुप, बिल्कुल चुप। ए महिला हर कोन हे? मेरी मम्मी है डॉक्टर। एला चुप रहे बर कहा ना गा, बहुत बात करत हे, समझ नहीं आत हे मोला। चुप ना हो, कतका बोलबे, चुपचाप रहे कर थोड़ा शांत। लइका के ब्लड टेस्ट करवाए हा? काला कथे ब्लड टेस्ट? रुको जरा, सबर करो। खून जांच हो, खून जांच करवाए हस कि नहीं? दादा, मोर लइका के खून निकालही इन मन। एला चुप करा ना यार, मोर दिमाग खराब करत हे, ठीक से इलाज करे नहीं देथे। थोकन चुप ना हो, इलाज करन दे डॉक्टर कन, शांति से रह। अइगा बइगा कना जाथस, चूड़ी मुड़ी देखवाथस, त तो नहीं कहस तोला। मैं लिख के देत हों, एकर खून जांच करवा के आहा जल्दी से। अउ मोरो खून देवे बर पड़ही का डॉक्टर? ए, उठा ले रे देवा, उठा ले रे बाबा। तोला काहे खून दिए बर पड़ही हो? लइका बीमार हे कि तैं बीमार हस? बहुत परेशान करत हस। निकाल ए महिला ला, कंपाउंडर, निकालो इस महिला को। नहीं करो डॉक्टर साहब, कुछु नहीं बोलो, कहाँ जांच कराए बर हे तेला बता। प्यारी समझ गई। मैं एक ठी दवाई लिख के देत हों, तैं अपन पत्नी ला खवा देबे। हाव, हाव, का दवाई हे डॉक्टर? मेडिकल म मिलही, बगल म जाबे ना तो मेडिकल म मिल जाही। दू ठी दवाई लिख के देत हों, एकर रात के सूते के बाद अउ उठे के पहिली खवाबे, समझ म आइस? कतका टाइम खवाहूं डॉक्टर, एक घाव बतावा तो। मोला तुम दुनों जी पगला दे हा। अरे, रात के सूते के बाद अउ उठे के पहिली खवाबे रोज, तव ए शांति से मोला इलाज करे देहे अउ तहूं ला शांति से रहे देहे। हाँ डॉक्टर, नहीं कहूँ कुछु गा, एदे खा ले हो दवाई ला। हाँ, अउ चुपेचाप बइठे रहिबे, मोला शांति से इलाज करे देबे, समझे? हाँ डॉक्टर साहब, समझ गए हूँ। क्या नाम लिखते हो बेटा आप? चुकरू। अच्छा, अच्छा, बहुत बढ़िया। ए दे खून जांच कराए बर देत हों लिख के, तेला जा जांच करा के लाबे आए हो। कहाँ जाहूँ डॉक्टर? ए दे बगल म चल देबे, गार्ड नंग पूछ लेबे, मोला खून जांच करवाना हे, कति बर जाए बर हे करके, तो बता देही गार्ड हर। कतेकन खून निकालही डॉक्टर, बता देवा, मोला डर लागत हे, मोर लइका के खून ला निकलवावत हा तुन मन। गजब बेइज्जती है। सुन ना यार, तोर नंग एक ठी बात कहूँ का, बुरा झन मानबे यार। हाँ, बोला ना डॉक्टर। एक बात बता, ए औरत संग तैं कइसे जिंदगी काटत हस? तोला जिए नहीं दे का या? बहुत बात करत हे, मोला परेशान करके रख दिए हे। ए ह खून जांच करवाए जात हे, ओकर बाद एका उही कति बइठालबे, अंदर लाए के कोई जरूरत नहीं हे एला। नहीं तो सोच लिए रहिबे, आन तान इंजेक्शन लगा देहूं तो तुन मन मोला झन कहिहा फेर। ए कइसना हा डॉक्टर नंग लेके आए हा जी? कइसे आए बाए बात करत हे? तुन चुपे चाप बैठे हा, कुछ भी बोलत हे डॉक्टर हर। एकर ले अच्छा तो मोर बैगा हे, कुछु नहीं मांगे, एक ठी नींबू भर मांगथे। तैं एक लइका का बैगा घर लेगे रहे, अब मोला समझ में आइस कि ये काहे तैं इसना चपर चपर करत हस। ओकरे नंग जाबे, तैं अपन इलाज करवाबे ओकर नंग, ए लइका के इलाज का मैं करत हूँ, तैं अपन इलाज का, वो बैगा नंग नींबू मांगत हे ना, ओकर जा नींबू दे के आबे, तब तक मैं इलाज करके रखत हूँ। अभी मजा आएगा ना भिड़ू। तैं अइसनहे डॉक्टरी करे हस का गा? अइसनहे मन का डॉक्टर कहत हे? जब ले होगे देखत हों मोर बारे में आए बाए बोलत हस, हैं? अउ मोला नींबू देहे बर भेजत हस, तोर ले अच्छा त मोर बैगा हे, एक ठी नींबू मांगथे तहाँ शांत हो जाथे, अउ एक शब्द नहीं निकाले मुंह से। मैं नहीं जाऊँ कहूँ, इही नंग बैठे रइहूँ मैं। अभी मोर लइका के मैं त इंजेक्शन होबिहों कहे हस, खून निकालिहों कहे हस, अउ का पता मैं चल देहूँ तो ऑपरेशन कर देबे। मैं कहूँ नहीं जाऊँ, मैं खून जांच वांच करवाए, एकर ददा ह जाही लेके। हे भगवान, तोर चुप रहे म का हो जाही वो? तोर पाँव परत हों, तैं थोकन शांत रही ना, कब ले होगे पचर पचर, मुंह ला चपर चपर चला जात हे। अच्छा, हमको सिखा रिया है। ओ मैडम, तैं एक काम कर, मोर कुर्सी में तैं बैठ जा, ओ नंग मैं बैठ जात हों, मोरो इलाज का कर दे तैं। मैं नहीं, अइसना मैं पेशेंट कभी नहीं देखे हों। तुन मन अइसना अइसना बात करत हा, ए नंग आ करके तुन मन परेशान करके रख दिए हा तुन मन ए नंग। मम्मी, छिच्छी जहाँ। ए टूरा के हगाई के मारे मैं परेशान हो गए हों। इहाँ भी तोका चैन नहीं हे रे। जब जब तोला बाहिर लेके जाबे त ओका छिछी लगत हे, पॉटी लगत हे। तुम दोनों बाप बेटा ना मोर दिमाग खराब कर करके रख दिया हे। एक तो मैं इहाँ आना नहीं चाहत रहूँ, ऊपर से तोर ददा ला के मोर दिमाग खराब कर दिए। ऊपर ले ये डॉक्टर न कुछु ला जाने न ताने, आए बाए बकत हे। एका चिल्लाए से कुछु नहीं होय। जब बाहिर जाबे, ओ नंग हे प्रसाधन करके, वो है पुरुष प्रसाधन अउ महिला प्रसाधन, उही मा लेके जाबे अउ करवा के लेके आबे। जा, तोर पति नंग थोड़कन बात करे बर हे मोला, जा। मैं कहूँ नहीं जाऊँ डॉक्टर, मैं इही नंग रइहूँ। का बात हे तेला मोरो सामने में बतावा, नहीं बताए, एहू नहीं बताए मोला घर जाके, ओकर बाद मैं एका लेगिहूँ। भगवान कसम, कइसे औरत हे, अपन लइका का हगवाए तक नहीं लेके जा सकत हे। पहिली हमन खून जांच करवा के आब, ओकर बाद फेर बताबे डॉक्टर। अभी एका ओती बर बाहिर डहर ले जात हों, छिछी करिहों कहत हे तो, अउ त उही कति ले खून जांच करवा के आहूं। हव दाई, हव, तैं जा जल्दी जा। अतका देरी म पहिली बार कुछु समझदारी वाला बात करे हस, लेके जा जल्दी। A few moments later. ए दे डॉक्टर, खून जांच करवा के आ गेन। बने करे हा, कुछु तकलीफ थोड़ी न होइस हे? होइस हे डॉक्टर, ओ नर्स हर आइस हे, अउ कतका कन खून निकालिस हे मोर बेटा के, देखा तो ओकर हाथ पिरात हे। खून नहीं निकालही तो कइसे चेक होही वो? तो मैं तोला कहे रहों ना यार, एला छोड़ के आबे बाहिर म करके, त काहे नहीं छोड़ के आए हस तैं एला? अरे मैं खुद परेशान हो गए हूँ डॉक्टर, संग म जहाँ जहाँ कहि दिस हवय। ठीक है, समझ गया यार तोर परेशानी का, कोई बात नहीं। डॉक्टर, का हे रिपोर्ट म? रिपोर्ट म बतात हे तोर लइका का मलेरिया हो गए हे, तेकरे सेती बुखार पकड़त रहिस अउ कपकपावत रहिस हे। नो हे डॉक्टर, नो हे गा, अलेरिया मलेरिया नो हे, भूतवा धरे भूतवा। ओ हमर गांव म हे ना एक झन टोनही, तेने हर धराए हे, बइगा हर बताइस हे, तेकर सेती ओ कपकपावत रहिस हे। या तो तैं बइगा के इलाज कर ले, या तो तैं मोर नंग दवाई लेके चल जा, लेकिन ए लइका के जिंदगी का बचा। अउ तोर बइगा वइगा हर कुछु नहीं करे, तोर नंग पैसा ले हे अउ रेंग दे हे। समझ में आइस बात का कि ऊ का नहीं समझेच? मैं तोला नहीं समझा सकों, त जा इहाँ ले बाहिर, नहीं तो मैं कुछु नहीं बोल पाऊँ। मोला तैं बोलेच नहीं देथस तैं। सुन ना, थोड़ा शांति से बात कर। मैं सब चीज पूछत हूँ, तैं एक शब्द भी मत बोलबे। अउ आगे बोले ना तो तोला खींचत लेके जाहूँ बाहिर। हाँ, महूँ देखत हूँ का बतात हे तोर डॉक्टर हर मारी। हाँ। कैसे होगे मलेरिया डॉक्टर एला? सब तोर घरवाली के लापरवाही के वजह से होए हे। मलेरिया हर मच्छर के चाबे ले होथे, अउ ये हर घर का साफ सफाई नहीं रखत होय। दिन भर अपन मुंह का चलाहय तो हाथ पैर कहाँ ले चलाहय? थोड़कन घर म साफ सफाई रखही तो कहाँ ले मच्छर आहय? मच्छर चाबे हे लइका का, तेकर सेती मलेरिया हो हे। मैं दवाई लिख के दे दिए हों, एक हफ्ता के दवाई खाहय, त मोर लंग लेके आबे, अउ अकेल्ला आबे, अउ लइका के धर के लाबे। ये अपन घरवाली का घरे म छोड़ के आबे। हाँ डॉक्टर। तुन मन आजकल के मन समझा नहीं, डॉक्टर मन के दिखाए के छोड़ के तुन मन अइगा बइगा के चक्कर म जाथा। अरे काबर तुन मन अंधविश्वास म जाथा गा? नहीं जाना कितना बड़े अभी लूट मार चलत हे, सब बइगा मन, पाखंडी मन, सब पैसा लूट लूट के एती तेती भागत हे, अउ तुन मन ओकरे अइगा बइगा के चक्कर म पड़त हा। मैं का बताऊं डॉक्टर, मैं परेशान हो गया हूँ अपन बीबी के दुख म, तेखर सेती तुहर पास लेके आए हूँ। अंधविश्वास के चक्कर म बिल्कुल भी नहीं पड़ना चाहिए। कभी भी कुछ भी होथे तो सबले पहली डॉक्टर घर लेके जाना चाहिए। डॉक्टर मन का चीज बर बोलथे? खून जांच करवाए बर, हैं, एक्सरे करवाए बर। तो तुन मन ला लगथे कि पैसा लूटत हे, पैसा लूटत हे। अरे तुम्हरे शरीर के बारे म तो बोलत हे ना, आन के शरीर के बारे म थोड़ी ना बोलत हे। तो तुन का सबले पहली चेक करवाना चाहिए, ओकर बाद तुन का जतका बइगा के पास जाना है जावा। उन मन काय करही गा, तुम्हर से पैसा लूटही, इहाँ ले पैसा पा जाहय, तहाँ फिर दूसर करा जाहय। अतका बात ला तुन मन समझ नहीं पावा। अही ला समझा डॉक्टर, मैं ह नहीं लेगों, मैं ह तो तोरे पास लाए हूँ। अही अइगा बइगा के चक्कर म पड़े रहिथे, वो काय चार मुड़ी के कुकरी धन दू मुड़ी के कुकरी ला करत रहिथे। हाव जी, ले मैं आज के बाद कुछु नहीं बोलंव। मोर लइका के तबीयत मोर से ज्यादा जरूरी हे। मैं नहीं जांव बइगा करा, जैसे जैसे डॉक्टर हर बोलही ओसने करिहंव। अइसने शांति से सब बात का सुनते तो आज लइका हर अतका कन बीमार नहीं पड़े रहितिस, अतका कन फैले नहीं रहितिस ओकर बीमारी हर। अभी तक ओकर तबीयत हर ठीक हो गए रहितिस। मार ते बइगा कर लेके गए रहे, एक ठी नींबू म का ओकर बुखार हर उतर जाही हो? थोकन दिमाग लगा ना ओ चीज का, हैं? अतका शहर म अतका अतका डॉक्टर हे, ओकर घर लेगना चाहिए तोला। खून जांच करवाएस तब पता चलिस हे, नींबू दिस हे, नींबू लाए बर कहिस हे, तो पता चल गइस हे का ओकर बीमारी बर? तेकर सेती तुन का समझावत हों कि अइसना अंधविश्वास के चक्कर म बिल्कुल झन पड़े करा। समझ म आइस कि नहीं आइस? आ गइस डॉक्टर, अब कभू नहीं जांव मैं बइगा करा, अब मैं तोरे करा आहंव। ठीक हे डॉक्टर, अब हमन जावत हन, अउ कुछु लेहे बर थोड़ी न हे। नहीं, ए दे मेडिकल ले दवाई ले ले हा अउ टाइम टू टाइम खिलाहा ओला। कोन मेडिकल लंग मिलही दवाई? हॉस्पिटल ले बाहिर निकलिहा तो ओ लंग मेडिकल होही, तिहां ले जाके ले लेहा, हैं? हाव, हाव, हाव डॉक्टर। ओके बेटा, बाय बाय, ध्यान रखना अपना और जल्दी से ठीक हो करके आना, ओके? Okay uncle. तो देखे हा संगवारी हो, कइसे आदमी माया जाल के चक्कर म फंसथे, कइसे बइगा वइगा के चक्कर म आदमी मन फंसत हे, अउ डॉक्टर मन का पूरा छोड़ छाड़ दिए हे, अउ बइगा मन के पास जा करके पैसा लुटावत हे। तो तुहू मन ला मैं समझावत हों कि अइगा बइगा के चक्कर म झन पड़ा, सबले पहिली डॉक्टर इहाँ जावा, अउ जेन जेन चेक कराए बर कथे, जेन जेन जांच कराए बर कथे, तेन जांच का करावा। ओकर बाद फिर अपन जेन दवाई करना है तेन करत रहिहा, लेकिन सबसे पहिली डॉक्टर घर जाना जरूरी है। अगर हमर वीडियो पसंद आइस तो लाइक, शेयर और सब्सक्राइब करिहा।